नए पाकिस्तान जूं दवाउं ताईं ई महदूद, अवाम परेशान, ईद जी ख़रीदारी त पंहिंजी जाइ ते, अवाम बचण लाइ राशन ई नथो वठी सघे। महांगाई जे करे ख़रीदारी न हुअण जे बराबरि दुकानदार परेशान। असां पुछूं था नवाब वली मोहम्मद जो रिपोर्टर रब नवाज़ उमरानी खां त छा चवणु आहे अवाम जो। जी रब नवाज़ उमरानी। असां नवाबुद्दीन ते मौजूदु आहियूं, जिते हिन वधंदड़ महांगाई के खिलाफ़, वधंदड़ पेट्रोल गैस जी क़ीमतुनि के खिलाफ़ दुकानदारनि, शहरियुनि, रक्षा वारनि, टैक्सी स्टैंड वारनि सां ॻाल्हाईंदासीं। तब्दीली कोन आई आहे न। तव्हां पहिरियां ॾिसो त नवाज़ शरीफ़ जे दौर में पेट्रोल किथे हो, 65 रुपया लीटर। हींअर उहो ई पेट्रोल थी वियो आहे 120 रुपया। डीज़ल किथे थी वियो? बस हाणे गिराकी कोन था अचनि। डीज़ल पेट्रोल चढ़ी वियो, अरिसे चढ़ी वियो, खंडु चढ़ी विया, अटो चढ़ी वियो। खंडु कटो 2400 3500 थी वियो, केॾो ठहंदो? अटो जेको 40 रुपया 45 रुपया किलो थी वियो आहे। खंडु 50 मां 75 थी विया। अरिसे घी जेको 130 में 160 रुपया थी वियो, केॾो वठंदो? ग़रीब माण्हू वठा थो? अची जगह 400 450 थी वई आहे। भाई महंगाई तमामु घणी असांखे हिन हुकूमत ॾेई छॾी आहे। गैस एॾो तमामु महांगो थी वियो आहे जो असां घर बि नथा हलाए सघूं। न छा एॾी महांगाई वधी वई आहे, जंहिंजे करे गाॾियुनि जा ख़र्च वधी विया आहिनि, तेल मोकिले महांगा। असां त तमामु बेज़ार थी चुका आहियूं। हीअ जेके गाॾियूं आहिनि हींअर असां हलण जहिड़ियूं बि न रहियूं आहिनि, ऐं बेरोज़गारी वधी वई आहे तमामु घणी। बराए महिरबानी असांजी ॻाल्हि ॿुधी वञे, असांजे हक़ में ॻाल्हायो वञे, ऐं असांजी अपील आहे अॻियां त बराए महिरबानी हीअ महांगाई ख़तमु कई वञे। ऐं हींअर पेट्रोल डीज़ल सभु शयूं महांगियूं थी वियूं आहिनि, उन सां गाॾियुनि जा किराया बि वधी विया आहिनि। ऐं हाणे असांखे जेको बकरम पहिरियां मिलंदो हो, उहो मिलंदो हो 180 रुपया मीटर। उन जॻह ते हींअर असां 300 रुपया मीटर वठी रहिया आहियूं। माना गैस माना 123 रुपया किलो कई, 120 रुपया पेट्रोल कई। बेरोज़गार वेठा आहियूं, अलाह जे आसरे वेठा आहियूं। हीअ चओ त नवां पाकिस्तान बनेगा, अञा त कुझु बि न थियो आहे। मथां ईद लॻी पई आहे, न असां पंहिंजे बचनि लाइ कपिड़ा वरिता आहिनि, कुझु बि न वरिता आहिनि। हाणे हे वांदा वेठा आहियूं।